सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेहाय खाय के साथे 4 दिन चले वाला छठ महाव्रत आज से शुरू हो जाए। परवैतिन सभे आज नेहा धोआ के लौका के सब्जी, चना के दाल, अरवा चाउर के भात खैतन। बिहार में नया सरकार के गठन के बाद होयल विभाग के बंटवारा। गृह मुख्यमंत्री अपने पास रखलन तब वित्त मंत्रालय उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद के पास, शिक्षा विभाग मेवालाल चौधरी के पास, स्वास्थ्य कला संस्कृति और पथ निर्माण मंगल पांडे के पास, कृषि अमरेंद्र प्रताप सिंह के पास, ग्रामीण विकास संसदीय कार्य मंत्री विजय कुमार चौधरी के पास रहत। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी बनावल गेलन प्रोटेम स्पीकर, वही सभी विधायक के शपथ दिलवतन। बिहार विधान परिषद के 13 गो और राज्यसभा के 1 सीट बिहार में खाली हो गई। बिहार के 2 गो मंत्री अशोक चौधरी और मुकेश सहनी कोई सदन के सदस्य न हथन। भाकपा माले विधायक दल के नेता महबूब आलम के चुनल गए। महबूब आलम चौथा बेर बलरामपुर से रिकॉर्ड वोट से जीत हासिल कैलका है। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल केंद्र से दिल्ली के कुछ क्षेत्र में लॉकडाउन लगावे के अनुमति मांगलन है। लक्ष्मी विलास बैंक के खाताधारक अब 1 महीना में बेसी से बेसी 25,000 रुपया के निकासी कर सका है। जैसे मोहम्मद के 2 गो आतंकी दिल्ली के सराय काले खां इलाका से गिरफ्तार कैल गए है। मध्य प्रदेश सरकार जल्दी ये लव जिहाद पर कानून बना सका है। भाजपा के सीटी रवि जेएनयू के नाम बदल के स्वामी विवेकानंद विश्वविद्यालय रखे के बाद कहलन है। कांग्रेस एतराज जतौलक है। 4 देश के जंगी पोत शुरू कैलक युद्धाभ्यास मालाबार 2, जगह में भारत भी शामिल है। ईरान पर हमला के तैयारी कर लेलन है अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप, बाकी मंत्री सभे उनका रोकलन, ऐसा खबर निकल के आ रहा है। भारत में बनावल जा सका है रूस के स्पुतनिक टीका, ये बात रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन कहलका है। मैक्सिको में ट्रैक्टर में होयल विस्फोट, 13 आदमी के मौत हो गई। ब्रिटिश प्रधानमंत्री सहित 10 गो सांसद खुद के आइसोलेट कर लेलन। बेंगलुरु में राष्ट्रपति के खिलाफ लोग सड़क पर उतर के हिंसक प्रदर्शन कैलन। 1000 से बेसी प्रदर्शनकारी के गिरफ्तार कर लेवल गए। रूस के समारा शहर के एगो मुर्दा घर में 50 से बेसी शव रखल है, जबकि रूस के सरकार समारा में 8 आदमी के कोरोना से मरे के खबर दिलक है। मोहड़ा प्रखंड के बासर गांव में नाटक खेले के दरमियान गोली चले से एगो लड़का के मौत हो गलक। बालू माफिया के बीच चाकंद श्रीपुर सड़क पर मेहरवारपुर में चलल गोली। गया जी के डीएम अभिषेक सिंह कैलन छठ घाट के निरीक्षण। और अब कुछ खेल के समाचार। अंडर 17 फीफा महिला विश्व कप कोरोना के चलते रद्द कर दिया गया। अब ये खेल 2022 में भारत में हो सका है। ओबरा में राज्य स्तरीय खेल प्रतियोगिता शुरू कल गई। ये प्रतियोगिता 3 दिन तक ओबरा हाई स्कूल के मैदान में आयोजित करल जा रहा है। इंग्लैंड टीम पाकिस्तान के दौरा पर अब न जाए, ये बात साफ हो गलक। एयरलिफ्ट करके सिडनी शिफ्ट कर गए ऑस्ट्रेलियाई क्रिकेट खिलाड़ी। जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में अभी वो बर्फबारी जारी है। मैदानी क्षेत्र में कहूं-कहूं पानी होलक है, ठंडा बढ़े के उम्मीद है। अब चलित-चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, साबुन से हाथ धोथिन। काहे कि दिल्ली में कोरोना मरीज के संख्या में एकाएक बढ़ोतरी हो गए है। एक बार फिर से चली-चलित अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।